असलामकुम हिन विडियो में असीं सिखंदासीं त कंप्यूटर नेटवर्क्स में कहिड़ा कहिड़ा डिवाइसिस यूज़ थींदा आहिनि ऐं उन्हनि जो पर्पज़ कहिड़ो हूंदो आहे का बि एडवांस टॉपिक न सिखंदासीं सिर्फ़ु डिवाइसिस जो ओवरव्यू वठंदासीं कंप्यूटर नेटवर्क्स जो मेन पर्पज़ आहे इनफॉर्मेशन खे शेयर करणु नेटवर्क डिवाइसिस जो पर्पज़ उन इनफॉर्मेशन खे सिक्योरली सेंडर खां रिसीवर ताईं पहुचाइणु हूंदो आहे हीअ डिवाइसिस ओएसआई मॉडल जे पहिरें टिनि लेयर्स फिज़िकल डेटा लिंक ऐं नेटवर्क क्लेयर ते कमु कंदा आहिनि सभ खां नेटवर्क इंटरफेस कार्ड आहे नेटवर्क इंटरफेस काड तव्हांजे कंप्यूटर खे नेटवर्क सां कनेक्ट करण मदद मदद ॾींदो आहे ऐं मदर बोर्ड ते बिल्ट इन थी सघे थो एक्सपेंशन कार्ड जी सूरत में बि थी सघे थो जंहिंखे तव्हां मदर बोर्ड सां कनेक्ट करे सघो था नेटवर्क इंटरफेस कार्ड खे नेटवर्क इंटरफेस कंट्रोलर नेटवर्क अडैप्टर लेन अडैप्टर बि चवंदा आहिनि नेटवर्क इंटरफेस कार्ड ते अठेतालीह ब्रिट्स जी एड्रेस थींदी आहे जंहिंखे मैक एड्रेस यानी मीडिया एक्सेस कंट्रोल एड्रेस चवंदा आहिनि हर उहो डिवाइस जेको नेटवर्क सां या इंटरनेट सां कनेक्ट थी सघे थो उन में नेटवर्क इंटरफेस कार्ड हूंदो आहे ऐं उन नेटवर्क इंटरफेस कार्ड ते यूनिक मेक एड्रेस हूंदी आहे उन मैक एड्रेस जे करे ई डेटा सेंडर खां रिसीवर ताईं सिक्योरली आसानी सां पहुचाए सघिजे छो त मैक एड्रेस जे करे नेटवर्क में कंप्यूटर्स जी आइडेंटिफिकेशन थींदी आहे नेटवर्क इंटरफेस कार्ड ओएसआई मॉडल जे फिज़िकल लेयर ते कमु कंदो आहे ऐं डेटा खे बिट्सरी फॉम में नेटवर्क नेटवर्क में ॿियनि डिवाइसे ॾांहुं सेंड कंदो आहे नेटवर्क इंटरफेस कार्ड डिवाइसिस खे वायर्स जे ज़रिए बि नेटवर्क सां कनेक्ट करे सघनि था ऐं बिना वायर्स जे ज़रिए बि कनेक्ट करे सघनि था जीअं तव्हांजी मोबाइल या लैपटॉप वाईफाइ -वाई सां -वाई कनेक्ट -वाई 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 थींदो आहे असां वटि नेटवर्क में ई थेट नेटवर्क इंटरफेस कार्ड कॉमन आहिनि एट पोज़ीशन एट कनेक्टर सॉकेट थींदो आहे जंहिंमें तव्हां ट्वैस्टेड पेयर केबल सां आर जे फोर्टी फाइव कनेक्टर लॻाए करे ऐं नेटवर्क में डिवाइस सां अटैच कंदा आहियो नेटवर्क इंटरफेस कार्ड खां पोइ ब्रिज आहे ब्रिज अहिड़ो डिवाइस आहे जेको नेटवर्क जे ॿिनि सेगमेंट्स खे मिलाए करे हिकिड़ो नेटवर्क ठाहींदो आहे ब्रिजिस ओएसआई मॉडल जे सैकेंड लेयर यानी डेटालिंग लेयर ते कमु कंदियूं ब्रिजिस नेटवर्क सेगमेंट्स में मौजूद कंप्यूटर्स के मेकेड्रेस के जरिए आइडेंटिफाई क्या सिंपल ब्रिजिस सिर्फ़ सेगमेंट्स के कनेक्ट उनके आइडेंटिफाई न कईडेंटिफाई नडें त एडवांस्ड ब्रिजिस नेटवर्क में नेटवर्क में सेगमेंट्स के आइडेंटिफाई क्यूँ आज तो सेगमेंट में कड़ा डिवाइस एग्जिस था अक्सर करेगमेंट्स में मौजूद डिवाइस की सुझाणप उन मेकेड्रेस के जरिए ही एड्रेस के नेटवर्क इंटरफेस कार्ड वाली टॉपिक में भी डिस्कस डिसकस नेटवर्क इंटरफेस कार्ड ते ई मैगेडस थींदी आहे फोर्टी एट ब्रिड जी हिन फिगर में तव्हां ॾिसी सघो था ॿ रूम्स आहिनि उन्हनि ॿिन्ही रूम्स में मौजूदु कंप्यूटर नेटवर्क्स खे मिलाए करे ब्रिज जे ज़रिए मिलाए करे असीं हिकिड़ो नेटवर्क क्रिएट कयो आहे उन्हनि सेगमेंट्स खे मिलाए करे हीअ इंटरनेट तां खयल फिगर आहे इन फिगर में तव्हां फिज़िकली ब्रिज कीअं थींदी आहे उहा ॾिसी सघो था हिन में तव्हां ॾिसी सघो था त इन में आर जे फोर्टी फाए कनेक्टर जे लाइ बि सॉकेट्स आहिनि ऐं जेकॾहिं तव्हांजो नेटवर्क

राउटर जो मेन मतिलबु आहे डेटा खे डायरेक्ट करणु या डेस्टिनेशन ॾांहुं डेटा खे उन पाथ जे ज़रिए सेंड करणु जंहिंजे ज़रिए डेस्टिनेशन ताईं पहुची सघे राउटर डेटा खे सोर्स ऐं डेस्टिनेशन आई पी एड्रेस जेका पैकेट्स में मौजूदु हूंदी आहे उनजे हिसाब सां ई उन्हनि पैकेट्स खे ॿियनि नेटवर्क्स ॾांहुं ट्रांसमिट कंदो आहे या फॉर्वड कंदो आहे आई पी एड्रेस न्यूमेरिकल एड्रेस थींदी आहे नंबर जे मतिलबु जेका नंबर्सी ठहियलु हूंदी आहे ऐं नेटवर्क में हर हिकु डिवाइस जी यूनिक हूंदी आहे राउटिंग राउटिंग टेबल जे ज़रिए राउटर डिफरेंट डिवाइसिस जी इंफॉर्मेशन डिफरेंट डिवाइसिस जी इंफॉर्मेशन पंहिंजो पाण वटि रखंदो आहे राउटिंग टेबल में नेटवर्क आई पी एड्रेस ऐं डिवाइस आई पी एड्रेस थी सघे थी जंहिंखे यूज़ करे राउटर डेटा खे अॻिते फॉर्वड कंदो आहे राउटर ओएसआ आई मॉडल जे टे लेयर यानी नेटवर्क लेयर ते कमु कंदो राउटर्स राउटर जो मोस्ट कॉमन एक्ज़ाम्पल डी एस एल राउटर आहे जेको तव्हांखे इंटरनेट सर्विस प्रोवाइडर इंटरनेट जो कनेक्शन ॾियणु वक़्तु ॾींदा आहिनि उहे राउटर्स अक्सर करे वायरलेस हूंदा आहिनि ऐं उन्हनि जे ज़रिये तव्हां पंहिंजे घर में या बिल्डिंग में पंहिंजो पर्सनल एरिया नेटवर्क ठाहे सघो था वाइड एरिया नेटवर्क्स में जेकी फाइबर ऑप्टिक केबल्स जो यूस कंदा आहिनि राउटर्स तमामु घणा पावरफुल हूंदा अक्सर करे वॾनि ऑर्गनाइज़ेशन्स वटि हूंदा हिन फ़िक्र में तव्हां ॾिसी सघो था सेंटर ते मोडेम या राउट आहे ऐं लेफ्ट साइड ते तव्हांजो कंप्यूटर नेटवर्क आहे जंहिंमें डिफरेंट डिवाइसिस कनेक्ट थियल आहिनि उन में सर्वर्स बि थी सघनि था स्विचिस बि थी सघनि था वायरलेस ऐं वायर्स वारा डिवाइसिस बि लॻियल आहिनि ऐं मोडेम या राउटर जे राइट साइड ते जेके एक्सटर्नल नेटवर्क आहे जीअं इंटरनेट आहे जंहिंसां तव्हांजो राउटर तव्हांजे नेटवर्क खे कनेक्ट करे थो उहो आहे राउटर खां पोइ गेटवे आहे गेटवे अहिड़ो डिवाइस आहे जेको ॿिनि नेटवर्क्स जे विच में एस अ गेट कमु कंदो यानि नेटवर्क में मौजूदु डिवाइसिस जी डेटा खे ॿाहिरि सेंड कंदो आहे डेटा खे इन थियण में मदद ॾींदो आहे नेटवर्क क्लेयर ते अक्सर करे कॉमन गेटवे आहे उहो राउटर आहे अक्सर करे वाईफाई मोड डेम तव्हांजे में मौजूदु नेटवर्क्स जे लाइ गेटवे जो कमु कंदो गेटवे ते तव्हां डेटा खे डेटा जेका तव्हांजे नेटवर्क खे नुक़सानु पहुचाए हुनखे गेटवे ते तव्हां ब्लॉक बि करे सघो था फायरवॉल जे ज़रिए गेटवे खां पोइ रिपीटर आहे रिपीटर अहिड़ो डिवाइस आहे जेको सिग्नल खे स्ट्रेंथन करे या बूस्ट करे नेटवर्क में ॿीहर ट्रांसमिट कंदो आहे रिपीटर्स रिसीव थियल सिग्नल खे एम्प्लीफाए या री रीजनरेट कंदा आहिनि ऐं उन्हनि जो मक़सदु हूंदो आहे नेटवर्क खे एक्सटेंड करणु या वधाइणु रिपीटर्स खे स्पेसिफिक डिस्टेंस ते लॻायो वेंदो आहे त जीअं सिग्नल खे डीग्रेड थियण बचाए सघिजे इटरनेट नेटवर्क्स में हब्स ऐं स्विचिस रिपीटर्स जो कमु कंदा अक्सर करे सिगनल्स वायर्स या वायरलेस मीडियम में काफ़ी लॉन्ग डिस्टेंस ट्रेवल करण खां पोइ इनर्जी लूज़ करणु शुरू शुरू कंदा यानि डिग्रेड थियण शुरू थींदा आहिनि तंहिं रिपीटर्स लॻाया वेंदा आहिनि त जीअं सिग्नल्स खे ॿीहर रीजनरेट करे नेटवर्क में डिवाइ मौजूदु डिवाइसेज़ सेंड करे सघिजे वायरलेस मीडियम में रीजनरेट थियल सिग्नल खे एंटीनाज़ जे मदद सां रीट्रांसमिट कयो वेंदो आहे या एंटिनाज़ जे मदद सां सिग्नल खे रिसीव करे रीजने रीजनरेट कयो वेंदो हब अहिड़ो डिवाइस आहे जंहिंमें मल्टीपल पोट्स थींदियूं आहिनि त नेटवर्क में उन्हनि पोर्ट्स जे ज़रिए मल्टीपल डिवाइसिस कनेक्ट करे सघिजनि हब जी हर हिकु पोट रिपीटर वांगुरु कमु कंदी आहे तंहिं करे हब खे मल्टीपोर्ट रिपीटर बि चयो

डिवाइस में इक्वली ट्रांस डिवाइड तो पैसिव हब्स सिर्फ़ नेटवर्क के एक्सपेंड किवाइसिस कनेक्ट कर मदद कह पर उ सिग्नल के एम्प्लिफाई कर रीजनरेट कर कैपेसिटी उनमें नों इंटैलिजेंट हब एक अलग डिवाइस हूँ जैसे स्विच च ए स्विचेज हब्स का एक्सपेंसिव थी इन फिगर में ऐसी सो एक हब हब कनेक्ट थियल आहे ऐं डेटा सिर्फ़ु पीसी वन लाइ थी अचे पर उहो हब टिनी पीसी पीसीज़ ॾांहुं उहा डेटा सेंड करे थो छॾे यानी हिक पोर्ट ते ईंदड़ डेटा खे सभिनी पोर्ट्स ॾांहुं सेंड करे थो छॾे हब्स खां पोइ स्विच आहे स्विच डेटा लिंक लेयर जो डिवाइस आहे ऐं उनजो मेन पर्पज़ हूंदो आहे डिवाइसिस खे डेडीकेटेड लिंक प्रोवाइड करणु त जीअं इन्फॉर्मेशन शेयरिंग में आसानी हुजे मैकेरिस जो यूज़ करे स्विचिस नेटवर्क में मौजूदु स्पेसिफिक डिवाइसिस ॾांहुं डेटा सेंड कंदा आहिनि उनो मतलब नेटवर्क में डेटा जै डिवाइस के लिए इंदी सिर्फ़ स्विच उन डां सो कॉमनली स्विचिस डेटा लिंक लेयर से कम क्या पर अड़ा स्विचिस भी ठाया वह जी नेटवर्क लेयर से कम करें हब्स वांगुर स्विचिस में भी मल्टीपल पोर्ट्स पर हब्स जी डेटा कें एकट से इंदी उट्स ढांँ सेंड करा या सभी डिवाइस ढांँ सेंड करी पर स्विचिज़ जंहिं डिवाइस जे लाइ डेटा ईंदी जंहिं पोट जे लाइ सिर्फ़ु उन ई पोर्ट ते मौजूदु उन डिवाइस ॾांहुं उन डेटा खे सेंड कंदा आहिनि उनजे करे ई स्विच खे इंटेलिजेंट हब बि चयो वेंदो आहे हिन फिगर में तव्हां ॾिसी सघो था त राउटर ॿाहिरां नेटवर्क मां ॿाहिरां डेटा रिसीव करे थो पीसी वन जे लाइ स्व ऐं उहा डेटा स्विच ॾांहुं सेंड करे थो स्विच उहा डेटा सिर्फ़ु पीसी वन ॾांहुं सेंड थो करे ऐं ॿिए कंहिं बि डिवाइस ॾांहुं सेंड नथो करे ऐं पीसी थ्री प्रिंटर यूज़ करणु चाहे त उन पीसी थ्री जी कमांड सिर्फ प्रिंटर ॾांहुं सैंड करे थो के लेक्चर में जेके बि टॉपिक्स डिस्कस कयूंसीं उहे तमाम काफ़ी एडवांस टॉपिक हुयूं पर असां सिर्फ़ु उन्हनि जो ओवरव्यू वरितोसीं नैक्स्ट वीडियो में न्यू टॉपिक्स सां हाज़िर थींदासीं टिल देन टेक केयर एंड अलाह हाफ़िज़